कस ओ, तोला एखर सिवा कुछु आथे? अरे डोकरी, एके ठन तो नसल करथों, तमाखू भला त खाथों, दारू पानी त नइ पीयों। सुन ना, एक ठा बात कहत रहे हंव। बात कहत रहे? हाँ। काय बात कहत रहे वो? मोर बहिनी ला अब्बड़ दिन होगे नइ देखे हंव, जाके ला लेतेव कहत रहे। मैं तो इही सोचत रहे हंव, कब भेजही कहिके रे, मजा आ जाही। काय कहत हस? ए, नहीं, बहिनी ल कहत रहे का? हाँ, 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 मोर बहिनी ल। सुन ना। हाँ। ले न कन तिही एकन फोन लगा दे ना। ले लगा दे। नहीं। लेवा ना। नहीं, ले न तिही एकन गोठिया ले, देखा न फोन ला। ले न तिही एकन गोठिया ले। लेवा भाई, मैं लगा। ले, ले। हेलो, हेलो, निकिता, काय करथस बहिनी? मैं तोर दीदी बोलत हंव रे। अउ दाई बाबू मन बने हो? आ जा न बहिनी, अब्बड़ दिन होगे वो तोला नइ देखे हंव। हाँ। ले ना, तोर जीजा ल मैं टाइम निकाल के भेजत हंव। ले रखत हंव, तोर जीजा ल कहत हंव मैं, ठीक हे? तैं अपन तैयारी कर ले रहिबे आए के। बात करबे का तोर जीजा संग? ए ले जी। हेलो, हाँ निकिता, अरे खुश रह, खुश रह। हाँ, कहाँ पे? अच्छा, हाँ, हाँ, बस स्टैंड में आओ। अच्छा, हाँ, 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 चलो आत ना, हाँ, बस में आत हे। हाँ जी, जा। लात हूँ। हाँ, जा जी। हाँ, अब्बड़ दिन में मया करे बहिनी, बहुत साध आथे रे डोकरी। अउ सुन ना, सुन ना, काय? आ जाही ना। हाँ। कदे डहान सूतबो? अब तक तो वइसने छस। चुप। आ जाही तो हम, सुन ना, सुन ना, सुन ना। काय? सुन ना। काय? तुमन एके कुरिया म सोहू ते हमर कुरिया म? कइसे चार दिन ओखर रहत ले दुरिहा नइ सो सकस भारी? सुन ना। संगेच म सोबे। एकर बहाना एक करना। आज तोला लाज नइ लगे भाई, जा तो तैं। लेकिन आ जाबे कि जा भाई। दीदी भांटो ल बताए नइ हंव, मैं आत हंव कहिके, आत हंव कहि देंव, रस्ता ल तो नइ चिन्हंव। कती जांव, सीधे रेंग के देखत हंव। अरे साली। आई पाँव परत हंव भाई। खुश रह रे मोर डार्लिंग, मोर जानेमन। ए सुन ना, हाँ? ते बस ले उतर के अभी आत हस? मैं तुमन ला सरप्राइज दूंगी कि मैं घर ले पहिली निकल गे रहे हंव। अइसे का? वो तुंहर फोन आ गिस ओतकेच बेरा। अइसे का? हाँ। त तुरंत आत हस? हाँ। ए सुन ना, देख के आबे, इती चिखला पानी एकदम हे, गिंदिर गांदर हे। तेला दल काबर नइ बनवास भांटो, जब आबे तब अइसने चिखला कांदा। अरे, हिल लगा के बनही पगली। अभी तो मोर सुध ह तोर डहन गे हे त कहाँ ले बनही? ते कोई आ जाबे ना, ते माँ कसम रस्ता किथस, मैं एला पूरा ना बुलडोजर से साफ करके पूरा निचोड़ डालहूँ, पागल प्लेन कर दूँ। ले चल, मोका घर, मोका चल रे दादा। बस माँ। ए, सुन ना। हाँ? ए निकिता। काय? तोर दीदी से बच के रहिबे। काबर? पगली, तोर दीदी के आदत ना एकदम खराब हो गे। काय खराब हे मोर दीदी के आदत? मोर दीदी के बुराई करथस मोला? अबे, ते सुन रे साली, तोला अउ मोला भरमथे रे। चुपचाप संभाल के रहिबे। हाँ। लेकिन तोला मोला भरमथे तोर दीदी। ए, नहीं, ए, तोर बहिन। सब बने बने हो? हाँ, बने बने। पाँव परत हंव। खुश रह बहिनी, बने बने हो, कतका सुघर दिखत मोर बहिनी। ओ। बने बने आहे थी? अलाइस बने बने लाइसे। बने बने आहे, कुछ नहीं। तो कोई कर चोट वोट नहीं लगे। हाँ, चल बहिनी अंदर में। जाओ ओकर बहिनी, जा। ले बैठ जा ना, मैं पानी लावत हूँ ना। हाँ। ए निकिता, तैं पानी वानी पी, तैं अब्बड़ बीमार हस, मैं तोर जीजा ना मुर्गा उर्गा मंगवा कर भेजत हूँ। हाँ। ठीक है। सुन ना जी, जा ना मुर्गा उर्गा ला डार, मोर बहिनी आहे त। का ला? मुर्गा जी। वाह रे डौकी, आ बहिनी के मया हे, अपन रिश्तेदार बर तो ये ला दे, ओ ला दे, ओ ला दे, अब मोर हाथे के मंगाथस रे डौकी। तोरो तो सारी ये जी, कइसे कहिथस तहूँ, हाँ? तोरो तो मयालू सारी ये जी, एक ठन हवय जी, एकलौतीन जी। वो तो हवे। ए, कतके किलो लाओं? 1 किलो ला लेबे जी, कतेक ला खाही? ले मैं लाथों, ते मसाला वसाला पीस के। पीस के रख। पूरा खड़ा खड़ा भी डाल देबे ना, खड़ा मसाला। ये लंबा लंबा वाले। हाँ, लंबा वाले, वो तेल में ना हल्का से। चट ले परही। मैं तुरंत आथों। हाँ। आगी जला। हाँ। आह। ए, सुन ना दीदी। का? तोर दे मोला देखा तो मोर पहिने के शौक लगा, दे दे मोर पहिने बर। पहिने हो? हाँ, मैं देवत हूँ पहिने तोला। तो कैसे पहिनथे वो? एला ना। हम शहर पैसा तो देखा नहीं सन हमला। ए दई। अब्बड़ गरथे फेर मैं नइ जानों। थोकन तो पहिन। ए ले, दा, पहिन ले। मैं कैसे दिखत हूँ दीदी? एक नंबर दिखत हो, सही है। ले दा। भांटो ओती बर गे हवय, मैं चूल्हा आगी सुलगात हूँ, ते हाँ कुछ कुछ। हाँ, ले मैं मसाला वो भूंजत हूँ। मैं डालूँ ना? पीसा था, जाते आगी सुलगा। चल यार, देखत, अरे साले मुर्गा ल 1.5 किलो केहे रेहेंव, ये साले 1 किलो दे दे। चल ना, डौकी अउ डौका अउ सारी ताय, काम चल जाही। चल, झोर ओर सन निपटा लेबो। बाई ये तइसे, अरे हव यार। हाँ, हाँ, 22 ताय, 22 ताय। ये वो, ए सुन ना, सारी अंदर में हे ना। सुन ना पगली, जल्दी से बार ना आगी ला, जल्दी से खाबो पीबो, अउ जल्दी से सुतबो, तहन मस्त। कैसे, कैसे भांटो? दीदी वाले जी आज भांटो। अरे, मैं भोरहा। कैसे करत? नहीं, ये ते कैसे एकदम गहना वहना दे? कुछ नहीं कहत रहे, ते कैसे? तोला तोर दीदी ही कहत रहे। ये मला सब सवांगा मला कैसे दे दे सेला ते? का हो गए? लइका जात बिचारी सब में पहिन ले। वाह, तो मैं भोरहा म ना बाई के खाप खाप लेता। ले, त भोरहा म कुछ कर देबे। नहीं, नहीं, कुछ नहीं। ले, ले, मुर्गा उर्गा ला दे। आगी बर गई, जल्दी बना। हाँ, हाँ। मसाला पिसा के चल, चल रे डौकी, चल, जल्दी से लाओ भाई। ए, सुन ना भाई। काय? खाना अच्छा मिठा रही सब्जी को। बनाई रहिस ना? वो साली बनाई रही। हाँ, हाँ, मोला बनाई रही सब। ऐसे का? हाँ। त सुन ना। काय? अब खाना पेट भर खा डले हो। हाँ। त मुंह एकदम बिच्छर बिच्छर लगत हे। त एक पान गुटखा खा महूं। ले जा, दया। कहूँ कुछ खाबे का? जा ना, ला लेबे, मोर बर, मोर बहिनी बर कुछ ला लेबे। साली का खाही? कते का ले? पूछ ना तहीं ना। तहीं बता दे का खाबे। मीठा सुपारी लेत होबे। मीठा पान लेके आबे। मीठा पान, ओमे कतरी, लवांग, गुलकंद, वो का का लगथे, सौंफ वौंफ, ते वाले? हाँ, वही वाले। हाँ, मैं कना आत हूँ ना। हाँ, ले। हाँ, हाँ, हाँ। ले, खटिया बिस्तर लेते अपन ही। हाँ, ले जाते हैं अपन। जाता हूँ, हाँ, ठंडा के लिए आराम कर। दीदी, मैं ऊपर में जाऊँ, नीचे ठंडा लगत हे अब्बड़। त सुन ना, तहे दे मन ला थोकन निकाल देते साथ तो जीजा। कैसे सोचथा दीदी जीजा के बारे में? त नहीं बहिनी, और कभी भोरहा हो गए, देखा तो से दिखा। तोर जल्दी भोरहा हो गई से वाला। अब तो जान डरी है थोड़ी ना। हाँ, ले जाता, लेकिन तो जीजा ही थोकन देख लेंगे। हाँ, हाँ। हाँ, मैं जात हूँ। हाँ। का जाड़ लगा दी, घाम कतका सुंदर लगत हे रे। चल, आज तो न माँ कसम, साली बर मीठा पान ला। खाही तो इतना आनंद आही, खाही आ करके इतना आनंद आही, मजा आ जाही। आय, साली, साली नहीं दिखत हे, साली नहीं दिखत हे, रहा भला। कहाँ? साली कहाँ? हाँ, रहा भला, ऊपर ला जाके देखना चाहिए छत ला। कोन जनी कहाँ उड़ा गे मोर मयारू परिंदा, कोन जनी कहाँ उड़ा गे मोर मयारू परिंदा, एक झलक देखा जा रे मोरी दूज के चंदा, एक झलक देखा जा रे मोरी दूज के चंदा। खवाहूँ, पियाहूँ, तोर बर जतिक कहिबे, जतिक खर्चा। साली। ए जीजा, ते कइसे हटरी धले में मोला मोर देह घुरघुरा जाथे। माँ कसम, तोला देखथों साली, खोल, पूरा खोल दे, कोई नहीं आ रे मोर डार्लिंग, तोला तोला देखथों ना, ते मोर मन अइसे लगथे। कइसे लगथे? अइसे लगथे, अइसे लगथे, एकदम गुदगुदासी आ जाथे रे। महू लगथे जीजा, लेकिन का करबे, वो दीदी ल डर्राय ल पड़थे। तोर दीदी बदमाश हे रे, माँ कसम। फेर तैं मोर दीदी ल बदमाश कहे? नहीं, वही तो कहत हँव, माँ कसम, अइसे लगथे, तोला देखथों ना, ते मोर रुआ ठाड़ ठाड़ होथे रे पगली। कहाँ चल दे हे मन दूनों, दूनों नइ दिखत हे रे भाई। न निकिता दिखत हे, न ओखर जीजा दिखत हे। जाओ छत डहर देखा, गे होही कहूँ त। छोड़ ना जीजा, दीदी आत होही जीजा। अरे देख ली, जानथस जीजा, अउ कइसे करही तेला। अरे नहीं आय ना। कइसे? कइसे? आय, आय, आय। का करा? नहीं, एकर साड़ी ना अइसे गिर गे रिहिस हे, तेला अइसने चढ़ात रहे। हाँ, नहीं, हाँ, मैं कहेंव दीदी चढ़ाए बर तो चढ़ा के हाँ, हाँ, उसने बात है। नहीं, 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 पूछ ले, पूछ ले। पूछ ले। चल दीदी, नीचे नहीं लगा। नीचे चलो। हाँ, हाँ। चल, चल। ले ता। तोर जीजा कहाँ चल गे? आवत नहीं, देख तो सोफा कब कब सही नींदो लगत हे, मगर सब्जी एक नंबर बनाए रहे हे। अच्छा लगिस हे? हाँ। हाँ, तोर जीजा बड़ तारीफ करत रहिस हवय सब्जी के, तोला बना हे कहिके। मगर तैं बना रहे, बनाते नहीं हो। तो देख ना, ओखर तो मन ह खाए पिए में एकदम लच चलत हे। कहाँ चल दे रहे जी? भाई के कन थोड़ा कंघी वंघी करत रहे हों, कपड़ा लत्ता चेंज करत रहे हों। देख बेरा। सुन ना, ये बिस्तर उस्तर मन लग गे हे। त सुन ना, का? कइसे कइसे सुतबो पगली, साड़ी तहूँ हस, महूँ हूँ। मान लो ते में, एमे पलंग में सो जतेन ना, अउ सारी ला कोई नीचे में सोआ देबो, तो ठुठर के मर जही वो। सही भाटो, मैं ठुठर के मर जाहूँ। त तहीं बता ना जी, कइसे सोबो त? नहीं, ले तिही बता भैया, फिर मैं कहूँ त फिर तो बुरा लग जाही। नहीं, नहीं मानों जी, बुरा नहीं, नहीं, नहीं मानस ना? नहीं मानों। अइसे कर। हाँ। वो डहन ते सूत जा। वो डहन, आखिरी डहन। हाँ, हाँ, पाखा डहन। हाँ, पाखा डहन। हाँ। अउ बीच में साली सूत जही, हाँ। अउ ये छेव में मैं सूत जाहूँ। अइसने कहत हँव। बन जही ना? हाँ, ले बन जही। ए, ले तो चल सो। हाँ जी, बस सो। हाँ। इधर तक बीच में सो जा। हाँ। हाँ। आना जी। आवा सो। हाँ, हाँ, ले। ये कइसे हो गे हे? ए, ए, अइसे नहीं बन। गोल लगाने फैला। हाँ, ले। महूँ ल ठंडा लगत हे, कन ओढ़ा देते। ए, ले, ले भाई। ओढ़ा दे। लागबे मत, मोर बहिनी डहर ला। नहीं, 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 अइसे कुछ नहीं हे। हाँ, थोड़ा सा जल्दी सोहू। हाँ, ठंडा लगत हे। हाँ। ए। हट ना होती एकदम फुल भी मार। कइसे सोचत हव? कइसे करत हव? कोन? कइसे करत हव तुमन? एकरे सेती सोरा सोरा ठीक हव? नहीं, नहीं, बैठ, बैठ, बैठ। एकरे सेती सोरा से ठीक हव? पोटारहूँ कहिके? नहीं, वइसा नइ करत रहे हों। वो का हे ना, गहरी नींद में रहे हों। नींद में रहे? अइसे गोड़ ला ना, ते हस के भोरहा में से फेंक हाँ, भोरहा, भोरहा में सबे चीज कर। नहीं, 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 भोरहा के पूछ ले, भोरहा हो गे। बेचारी गोड़ हाथ लग गे, का तोर बहिनी को गिर गे, खट गे, मोर तो कहीं नहीं लगे। अब नहीं होय अइसे, ले, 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 ले। चल, एती सो, मैं बीच में सोहूँ, चल। चल सो। चल निकल, चल। एती सो, चल। हम लोग चल, चल, मैं बीच में सोहूँ, चल। पोटारा खवाए ओला। मोर रहा की। चल, सो ए मेरा। देख मरे नहीं तो, हैं? चल ना, सो ए मेरा। हाँ, सो तुम। चल। देख मरे, दिमाग ला खराब कर दिस, ले ओढ़ा। लुआ तो नहीं करूँ, जा तो। हम कर लेबो, दे नहीं कर। हम नहीं करन, नहीं करन। कइसे मोर बहिनी ल पोटारे जानबे? मोला पोटार। नहीं। पोटार ना मोला। नहीं। ए दादा, ए दाई, ए दादा। ए दादा। मोर भाटो ला, मोर आगू म दीदी करा अइसन करत। ए दादा, ए दाई, ए दादा, ए। अच्छा तो, तुमन कइसे गिरथव? ए दादा। ओ, कनिहा टूट गे दाई मोर तो। तुमन रात भर अइसने चैन से बंद किया का? ए, ले, दे, दे, लगा। का करों जी, देख तो जी लग गिस। आ बैठ, बैठ, बैठा दे। तुमन अइसने रात भर के मोर चैन सुतन नहीं था, मोर कस के नींद लगा, तुम तो बगान खा खा के आए हो। ए दादा, दादा, इल किथे, घरो के घाट के किथे, कइसे करबो, तइसे लगथे। अब तिही बता न कइसे करबो वो। थोड़ा उसनिंदा हो गए वो, ये चाय वाय बना देते हैं। तोला कुछ लगथे, आधा रात में तो मैं चाय बनावंव मैं। ले, कइसे करबो, कइसे करबो? मैं का बतावंव, तुही मन बतावा। अब देख, मैं बता। हाँ, ले बता। ओ पार ए सुत जही, हाँ। ए पार ते सुत जबे, अउ बीच में मैं सुत जहूँ। ठीक लगिस? आ जा। अइसन में झगड़ा नहीं होता। ये अल्लाह। हाँ, इही चीज ला मैं खोजत रहेंव। ए पार ए हे, ए पार ए हे।